कौनो लइकन से हो खबर ना दियो। अब ए बाबू लइकी हम पानी अट्रैक्टिव, कौनो लइकन से हो खबर ना दियो। ई हमरा छुअला से सब के हो कापेला। बनारस जिला ए हो बनारस जिला, बनारस जिला चपेला तो सब जिला हफेला। बनारस जिला चपेला तो सब जिला हफेला। अच्छा ऐसा बात बा। आहो आवा नमो घाट घुमा दी, लस्सी कोको कोला पिया दी, ऑटो रिक्शा पर तू बैठा सारनाथ के सीन दिखा दी। ए हो की बानी हम